जय जनी सीन से बाबा असही हमारा देसी ओयो के आगे बढ़ावत चली। जय जनी सीन से बाबा असही आगे बढ़ावत चली हमारा देसी ओयो के। जौना हाथ से केक खियले बिया उसे कह कह जाना के हिलैले बिया। जय हो पवन भैया, ऐसा ही हमार बिजनेस आगे बढ़त रहो, बहुत खुशी रहता मन में। रे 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 छोकरी रे, हमरा देसी ओयो के भीतर कैसे घुस गइलिस रे? अभी बहनी बाटा भइल है नइखे। का कुकुर खाने चिल्लाए लगला? तार बहनी बाटा हो जाई, आयो द हमरा बॉयफ्रेंड के। बाप रे, बड़ा चालू बिया, ओकरा से पहले ये चलाइल बिया। अच्छा आ जाए द उनकरा के, बिना पैसा लेले कार्यक्रम चालू नानू होके दे। तनी उठपटांग कम बोली, बिना पैसे देले कुछ करी लो का? आवत त हमर बॉयफ्रेंड त दी ना। बड़ा बोलती यारी, मुंह पर तो कहत हुई करेजा जी, राजा जी, सोना जी, तू हमार राजा हवो। देखो अभी रे तो कार कइले बिया, ओ बहन चोदो के का बुझाई, उ तो प्यार वासल बने। छोड़ा होने, हमरा उसे का करे के बा, हमरा केहू 2 रुपया कमाए के बा। का करो त दो गलवा रे, अभी ले ना आइल, हम लड़की हो के आधा घंटा पहले ही चली आइल बनी। का हो, आधा घंटा हो गई, अभी ले तार बॉयफ्रेंड ना आइल, कहत हम आई। नाती अपन मुंह ना देखला शीशा में, एगो पीलियो पार्टी तारा से। देख लो हमार बेइज्जती होता, अभी तारा पता नहीं खे, हमार 67 गो वीडियो वायरल भइल बा। भल एगो काजल राज के संगे वायरल भइल 25 मिनट के। ज्यादा तू बकचोदी नत कर, अपने हमार दिमाग खराब होता। अभी ले उमर झौसा ना आइल। वही से तो कहता नहीं कि हम आ जाई, का देने उ सरवा आई कि ना आई, का कहता रू? का छीन रही कइले बड़ा, जब से आइल बन तब से दुकान चलावत रह तो मुंह गाड़ लीवर के चलावा ना। अच्छा खिसिया मत, ओमे से तू निकला, ओकरा बाद हम खिसिया तनी, जब पैसा दाब के लेवे नी तब। ओ भइले ना आइल, उ बहन चोद ना आई का रे? कुत्ता सियार के जामल ना आई, हम जात नहीं दूसरा दिन आए। यही न जाता रू, इतना देर बैठ के आराम कर लेलू, पैसा के दी? पैसा दिया जाए सबो दिन जोड़ जाड़ के। सरऊ तोहरे भोरे भोरे उठ के मुंह गाड़ देखले बानी, आ तहार हऊ कुली। अगर जे आज 5 से 6 हजार रुपया ना कमैनी तो गाड़ में बिना छिलेले बांस धास देम फोटोए में। बोला खटेवा मारा मरबा कि चटाई पे मरबो, आ कि भुइया बिछा के बोरा मारा मरबा लेके कोरा। बे महाराज, तब का मुठ मारे आइल बड़ो? भाग मर दिया। तब का हमार चाबे आइल बड़ो? बे महाराज, हम तो आइल बन रहुआ से एगो डील करे। तो बोला का डील बा, बोला। कहतनी नु जे हम एगो दवाई के दुकान खोलल चाहतनी, जेमे दर्द के दवाई, जोश के दवाई आ कंडोम बेचेम, आ सब कुछ बेचेम। बोली रहा का राय बा? हाँ, तारा के दुकान खोले के दे दी, हम बैठ के झाल बजाएम, हमरो तो कुछ फायदा होके चाहिए। जरूर फायदा होई, रहुआ ओकर टेंशन काहे लेतानी? 5% फायदा हम रहुआ के दे देम। हमार लॉन्ड परसेंट ना ले लेम, हमारा 50% चाहिए। 2000 कमेबा तो हम से 1000 ले लेम। बोला खोले के बाद खोला ना, तो अपना बाबू के झाट उखाड़ो। गजब रहुआ बोला तनी महाराज, गरीब आदमी के साजतनी, वही में 10% ले लेम, खोले दी। लौड़ा हमार खोले दी, 50% दे के तो दो, ना तो जा यहाँ से। कहाँ घर होता है? अरे हमार घर पानापुर बजरिया से नु 10 कदम आगवा बा। चलो ठीक बा भाई, पानापुर के बड़ा वही से तारा के 10% कम कर देता नहीं। अगर जारा बोलिए साइड के रहता हूँ तो जूजी कम हई धर पैसा झाली टन गइल बा। हई धर पेपर आ तनी बने से छिड़किए, केने परे के ना चाहिए, सब महंगा महंगा सामान लागल बा। ठीक बा, ठीक बा भैया, जाता नहीं, हम कल सामान उमान लेके आएम। रोह आइल बने तो हिलाइए लेतानी। ली भैया हई पैसा, हम हिला के आवतानी। जा मरे तोरे जोश जा गुल जा। भैया मजा गलो, लेकिन एगो सामान बोर्ड पर गलो, वो सेना नीमक उना ले कने लगा के हिलावे में खर खर आवाज करेला। अच्छा तो साजी के अइहो नु तो ओकरा लगा के मार लिहो। ना भैया, हम अभी लाम, सेक्सी देख के खड़ा हो गए। ठीक बा, जो हिला, जो जो जो। खेले गइलू आयो खेल कइलू। का भाई मजा आइल हो?
का कहे महाराज, होटल में आ गुदरा ओढ़ के हिलैला में बड़ा फर्क बा। हो उमर देवल बहुत हिलावता रे नो, जिए के नइखे का, अब गे अइले ना फेर चल गइले। बा महाराज वो अभी साझी कही हन, सेना नमक लगा के मरी हन अभी। सेनो नमक लगा के मुठियावल जाला का, ओकर कितना दाम बा? ज्यादा दाम नहीं खे, 15 रुपया दाम बा। मेरा जनाजा जब घर से निकाला जाए। हाँ बोलल जाओ। कहाँ बानी महाराज? रउआ दुआर पर आके कब से खड़ा बानी हम। आ गई नहीं भैया, बस हमरा के 5 मिनट टाइम दी, अब के ओकरे बारे में सोचते रहनी हो। डीजे बैगन आई महाराज जल्दी, शाम के 7टा बा, छाका के ढो के ले जाए के बा। भाई हम कह दिन तू टाइम दे के 5 मिनट टाइम दो ना, हम आइए गई नहीं। ठीक बा आई। हाँ भैया रउआ से एगो बात कही। एगो काहे, 1 से 71 कह। भैया एगो लड़की बोला के रखी ना, ले बहुत मजा आई। हाँ ठीक कहता रे, एकरा बारे में हम सोचत नहीं जो। अब चले तो प्रचार करे। का हो भाई, काहे खातिर जगड़ी लगल बड़ा, कोनो काम बा का? हाँ रउआ घरे ताइल बानी, भेजी अपना भाई के जिन देसी ओए चलावेनी। ओ बहिन चदवा काम बा, हटावे ऐसा गाड़ी को दुआर होते वाले जो जा। काहे गरियावत नहीं जी, नीमन से बोलेम तो हम ना लेके चल जाए। हटाइबो कि नहीं यहाँ से, पट्टी पटदार के बबुआ दादा कहीं हटाइबो कि टायरवा काटी? हटावा तनी महाराज, साफा रउआ हबड़ाइए गई नहीं। का भइल बबुआ के उजाला भइल इतना? अरे हम आइल बानी जी, देसी ओए चलावेनी वहाँ के घरे, गलती से वहाँ के दुआर पर अपन गाड़ी लगा देनी, कल वहाँ के लगनी है गरियावी। केकरा गुरिया उतलो रौरा के? ना महाराज, हमरा के गरियाई तो ओकरा के बाता लेखा ना फाड़ देती, रौरा गरिया उतरल। बबुआ ए रुक, हम सार के गर्मी झाड़ के आवतनी। हमारा गर्मी भइल बा कि तोर गर्मी भइल बा? तोर लइका घोपा घोपी से पैसा छापता। अरे हमार लड़का मेहनत उनको का कमाता, कोनो चोरी छिनारी को थोड़ी कमाता। ऊ का सरवा कमाता है, हमार लइका से आनो के इतना पैसा कमाई कि तालो के गाड़े फाट जाई। ये हमर लाल कमाई, हम जेसीबी चलाएम पानी के गाड़ जे रहन। सारे हित चुकी बाड़ा जेसीबी चलाइबो, पहले पानी छुए के सीख। आ तू कौन सा रोग बड़का हो गइल बड़ा, तू तो हिती चुकी बाड़ो। है हमार लइकवा हिती चिकी बा, एकरा खियावत पियावत काहे खातिर बनी दिन रात। अरे तोहनी अपना घर में जा सो, हम मनियो जाता नहीं सो, तनी से झगड़ा करे के नहीं चाहता नहीं सो। ते अपने के टेटिया होइस, आ टेटिया आदमी से हम दूर रहे के चाहिए। काहे जाई रे बेटी चदवा, कोनो जरा छाती पे खड़ा बानी, हम तो अपना जमीन पे खड़ा बानी। ते यहीं के बोल चढ़ के बोल, धर के गहा जलिस तो ओकरा बाद ठंडा जलिस। आवा तो दहिया छू के देखावा, गरम पानी पी के बनी, मुंह पे छल दे मुद दे। आ गई फिर रोनिया, बिना मुंह हाथ फरोले ना मनियो सो। ए बाबा बोलाई वहाँ के, हम जल्दी जाई। ये हम छिनरा छिनरी के बात सुने आइल बानी। चुपचाप रहबा कि ना, पर्दार छाती पे चढ़ के मूंग दरता, तू बोलता रह। हे बुढ़वा सार के मौत हमरे हाथे लिखल बा। हई देखा तारा लाड़ भर के घेंटाड़ी पटर पटर बोलता, जौन माई बाप सिखाई उहे नु बोली। तू भोसरा बड़ा बढ़िया बात सिखावलू, केहू के कुछ चला के मार दिया, केहू के गरिया दिए। रे भाई रे भी करिए बांट काहे हमरा घर से झगड़ा कइले बड़े रे? उठाए बांस अब मार लगे सारे लोग इतना कि पानी पिए के समास ना देम। आवा ते खाली ते मार के दिखाओ। हई देखो तो छिया तरी जांग उठा के झगड़ा करतिया, जांग तो न जांगे में छारा मार दे। रे सरवा रे, होकर जेबो होकर तो पाऊ ना तो अभी आधरी दूध दूह ले। ई लात के देवता हो सब, बात से नानू मनियो सो। लिया उतर लाठी। रुको भैया लाठी लिया। रुको हम ठेंगा लिया तनी। करो सब मारा मारी, हम जाता नहीं घरे, आधा घंटा में पहुँच जाए। 5 मिनट हमरा के टाइम दो ना मर दे, ये लोग मार के गतान को तनी, ओकरा बाद हम चलतनी प्रचार में। नताऊ के बेटा बोलता था बैठ के, ता मुंह में बूट दे बैठ के। मारना रे बोठियारिन के ढेर लोला बह गइल बा। एकर लोला बह गइल बा, तू लोग अगर बच्चे देखावा तरलो, तुम लोग तो गरियाते बड़लो। तू तो पता सुटू बोला मत, ना तो तार जूंजी काट के मुंजी में फेंका। ए माई अब चुपचाप हो जो, हमरा के प्रचार करे जाए दे। ए तारा से विनती बा कि चुपचाप रहलू। अब हमरा से बर्दाश्त नहीं होत, चलबा त लाड़ से आ ना चलबा त 3 लाड़ से। रुको भाई हो गइल। रे माई पोस्टर वाले क्या? ए बाबू तू जा लिया चोंगा, जा जा जा।
हमार बिजनेस आगे बढ़ता, पटीदार संगे गाड़ जरता। खुल गया, खुल गया, खुल गया। आपके गांव के बगल में देसी ओयो खुल गया। बुजुर्गों की तकलीफें, युवाओं को गम को हम देखेंगे। बुजुर्गों की तकलीफें, युवाओं को गम को हम देखेंगे। लवर्स की समस्याओं को केवल हम देखेंगे, हम देखेंगे, हम देखेंगे। खुल गया, खुल गया, खुल गया। आपके गांव के बगल में देसी ओयो खुल गया। खुल गया, खुल गया, खुल गया। आपके गांव और शहर के बगल में देसी ओयो खुल गया। ए जी रुकी तनी, का सुविधा बा तनी हमरो को बताएं। तारा सुविधा के का जरूरत पड़ गई हो? तू तो अपने शादी शुदा बाड़ू, तार घर ही काम चल जात हुई। रउआ काला से घर में काम चल जाता, घर में रहता नहीं हम नु तो हमरा नु पता होई कि कितना माजा मिलता, कितना साजा मिलता। रउआ का बुझाई? अच्छा ठीक बा, अपना देवरे संगे चलई हो, वही सब सुविधा उपलब्ध बा। आ तनी तारा खातिर पैसा कम हो जाई, काहे से कि तू भौजी बाड़ू। हाँ देवर संग काहे आएम? ए केहू के संग आइयो, हमार लाड़ बकचोदी कइले बाड़ू। हमार झाट बकचोदी कइल बानी, ड्राइवर है तो ड्राइविंग करी चुपचाप। ड्राइवर के तो कौनो इज्जते नहीं खे। देवर संगे ना आईबू तब केकरा संग आईबू? आ ना के होई तो हम बानी, आधा घंटा चुदाई करनी टाइम देख के। अपन मुंह देखनी शीशा में, हम अपन आदमी लेके आए, मुँह ससुर जी के मुँह के 6 फीट के बा। बाप रे, वो हथियार थोड़ी हो, खामा हो खामा। चलो भाई ले चलो चलो। खुल गया, खुल गया, खुल गया। आपके गांव और शहर के बगल में देसी ओयो खुल गया। अरे भरत भाई लड़की लिया दिलो हमरा खाला से, बोला कितना रुपया लगी? पैसा तोरा खातिर ज्यादा ना लगी, 800 रुपया लगी। ले जो, खूब मजा मार, ताड़ी पी के गांजा पी के 2-4 घंटा। हमार लगे था पैसा तो नहीं के, रुका गेहूं चाउर बेच के लिया तनी। हाँ हाँ जो, तोर बाबू डीलर हलई हन, गेहूं चाउर बेच के पैसा दे दी हन। का हो, दर्द के दवाई दे दी, पैसा वैसा ना लेम। है देखा तरन चप्पल मारे में 2 चप्पल के मुंह चाकर हो जाई। नाती दर्द के दवाई दिहन, एको बार काम हम भइल ना। हमर लार बिना मतलब के बात बोलत रहेला। अब ये उठा पटा के फेंक देम, झटाई के दुकान चलाते रह जीबो। का भरत जी, गाँव को हकताते नहीं के, कैसे काम चली? घबरा मत, 2 घंटा अइला ना अइला लगलू छाव करे। ग्राहक कितना है कि परेशान हो जेबू। हमरा के कौन नतिया परेशान कर दी, ओकरा गाँव में बूते ना होई। अच्छा चुपचाप रहो, भोंपो आवेला तब बतावेला, सब पैसा सदा ली तारा से। का हाल बा भरत जी, ठीक बानी नु? हाल तो खूब बढ़िया बा, अपन बताओ। ए आज तू जा घरे, बिहान आई हो, अभी तारा बारे में केहू नहीं जानत। प्रचार करम नु तो अब खूब लोग जानी। साफा रहुआ बकचोदे बानी, पहले प्रचार ना कले होला। ठीक बा, हम जाता नहीं। हमरो बढ़िया हाल बा, आइल मैंने ससुर जी से जुगाड़ पर मूर्छा छोड़ावे। बोली क रुपया लागता? एकदम मूर्छा छोड़ावो चाहे गाड़ के गर्दा उड़वा लो, हम वही खातिर तो खोले बानी भरत भोजपुरिया देसी होयो। आवा तारा के बेड की क्वालिटी दिखाई, कौन कितना रुपए के बा। हाई देखो, हाई खटिया पर लिवाइबू तो 999 रुपया लगी। हाई देखो, बोरा पर लिवाइबू तो मात्र 799 रुपया लगी। आ तराई पर लिवाएम तो मात्र 399 रुपया लगी। बोली कौना पर लिवाए के बा? बोली ना कौन ठीक रही? कौनो पसंद करो ना, तारा के रेले खा तैयार बानी, बिना दवाई खोले 2 घंटा ले हम। तारा से हमार लौंड होई, तू तो बूढ़वा हो गइल बड़ो। भाग बुढ़, तोरा का पता बा हमरा बारे में? पहले तो देह में थरथराहट लिया दिले, पूछ नहीं दे खड़ बिया। चुपी, का रुआ भणुआ खानी बोले नी? ए भरत जी, हमनी खटिया बा काम बानम सा, रुआ जाई बहरी। ठीक बा, काम हो खो, कंडम की जरूरत पड़ी तो बोलेम, दुकान बगले में बा, कम से कम मूल्य में दिवा देम। जो ना रे बुक का इतना मत सिखा, हाथे पोलोथीन काहे खातिर ले आइल बानी? ठीक है, जा काम होके। ना देवर से ना भतार से माजा मारा तरी से ससुर से, कैसन जमाना आ गइल बा, हे भगवान। अजीब बहन चुदबा लेता रे, हेजा ले आवाज सुनाता। तनी आरामे से काम हो खो, ना तो खटिया टूटी नु तो नया खटिया के दाम हगा ले, बुझ गलो। कानतिया के बात सुन ले बनी, अब के हमार जोश जागल, मारी धाए धाए की करी काहे काहे। खाके कमाला पसंद से हमारे दाना दान। देखलिस के हम गाना गावता? मर्द के पहचान ओकरा जुबान से होला। गलत, मर्द के पहचान ओकरा जुबान से ना, ओकरा सामान से होला। ते दरोगा चमन चोर से जबान लड़ाइबे? ए
जल्दी एकरा गिरफ्तार करो सो। हम एकरा के बताई कि मर्द के पहचान कौन चीज से होला। जी सर, हम एकरा के अभी गिरफ्तार ना करेम। अभी हम खैनी बनावे में व्यस्त बनी। खैनी खाइए के गिरफ्तार करेम। वाह, खैनी बनाओ तरे तो गिरफ्तार ना करबे। एकर मतलब जब ते खैनी बनेबे कोनो मरत रही ओकरा के तो ना बचेबे ना। ओटी होने हम गिरफ्तार करतनी, कहीं तो सरवा के गोली मार दी। का दरोगा साहब कौन बहन चोदवा भेज दिलस? हमरा तो बुझाता हमार पटीदारे भेजले बा, कैसे कि उ सरवा से झगड़ा भइल रहलो। चल ना थानवा में, ओकरा बाद बताएम कि कौन भेजलस। सर रह ना दी, मत ले चली एजा कुछ ले दे के केस रफा दफा क दी। हमरा के हौ कुली दरोगा समझ लियइस, हम खाटी ईमानदार दरोगा हई। चल से एकरा के ले चलस। ए हमार ईमानदारी देखैले बानी। 5-10 हजार ले ली, तीनों आदमी बाटा लगा ले जाई। चुपचाप एकरा गिरफ्तार करके ले चलस। तहनी के का पता गजरा गार के ने होला, ऊपर से आदेश न बा चुतिया सन। दरोगा साहेब रउआ के हम 1 लाख रुपया देम, खाली रउआ बता दी कौन भेजो से हमरा गिरफ्तार करे खातिर। तोर पटीदार भेजले बा 50,000 रुपया फेंक के। दरोगा साहब जइया हमार बेल होई न वो दिन पटीदार संगे खेल होई।